आपरे पत्नी ने ले ना। एन वो है जको आपरे हारे हमें रवाने हो गयो। अरे। उण देखियो हारे जाऊं उठे लारे कोणी आवे नी। हाँ। नी उठे कोणी पूगे। एन आपे कई दिन रहा उठे, एन पसे जको पासा परा हाँ। आओ। अरे। अबे जको आपरी पत्नी दो बच्चों ने लेन वो उठूं आपरे पिताजी ने भलामण दे। हाँ। एन वो उठूं है जको रवाना हो गयो। हाँ। बेवतो बेवतो नदी रे किनारे गयो है। अरे। एन उठूं नदी पार करने वास्ते एक डूंडको ले लियो। डूंडके रे मों ए चार जणा बैठा है। अरे। कृपालु। हाँ। कृपालु रे पत्नी और दो बच्चा। अरे। बराबर मझधार रे मों डूंडको गयो है। एन डूंडको है जको आगो पासो हालण ढूक्यो। हाँ। अब वो डूंडको है जको आगो पासो हालण ढूको। उण कृपालु देखियो रे मौत आ गई जके में कोई फर्क नहीं। हाँ। एन जड़े ने जको कोई तूफान आयो, एन उण तूफान रे मों डूंडको है जको पानी रे मों डूब गयो। कृपालु वो होशियार हो, उने तिरणो आवतो। हाँ। अठी अठी जोयो, पत्नी ने बच्चा तो लादा नी। हाँ। एन बो है जको दौड़तो, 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 तिरतो, तिरतो नदी रे किनारे आयो। अब वो नदी रे किनारे आयो ने मन रे मों विचार देखियो, मन उदास हो गयो। दो टाबर है जको नदी रे मों डूबन गया परा। हाँ। पत्नी नदी रे मों डूब गई। एन आपे जको जीवता रिया हो, क्यों आपने घर छोड़न आणो पड़े? हाँ। पर करो कहूँ, सोर हूँ डरता आया हो, सोर मार दे। एन अब है जको खाली हाथे घरे जाणो पड़ी, नी तो घर रा नी घाट रा। ना होए। एन बिच रे मों है जको ऊबा हो, बाट रे मों, एन वो कृपालु है जको मोळो पाड़ दूजोड़े दिन आपरे घरे गयो। मुंडो उतरोड़ो देखियो, कृपालु रे पिताजी पूछ्यो, रे बेटा, आज थारो यो ओ सेहरो उतरोड़ो कीकर है? अरे। आज थारो यूं मुंडो कीकर उतरियो? ना। कहो पिताजी, टाबर न टाबर री मात डूब गया परा। ना हो। अब मुंडो नी उतरे तो हम करो कई? कहो रे बेटा, बहुत ही गलतो होयो, कीकर कहूँ डूंडको डूब गयो। अरे। एन पसे जको मैं तिरणो आवतो, पण मने लहरों पानी री घणी, जको मैं तिरतो तिरतो बारे आई गयो। एन मने जको बे हाथ आया को नी। घर खाली हो गयो मारो। पर खैर कई कोनी बेटा, परमात्मा करी जो, ईश्वर करी जो, होनी ने कोई टाल नहीं सके। ना रे। जड़े एन वो सोर है जको तैयार होय गयो। सोर वो तैयार होयो न, और कृपालु ने कह ले, बता, हाँ। 4 आनो रहस्य दे। अरे। और 4 आनो रहस्य नी दियो, तो है जको मैं थने मार दूं। अरे। आ बात करी, कृपालु कहे, यूं करो, कल एन टाइम रा आजो। मैं जको थने 4 आनो रहस्य दे दूं। ठीक है, तो कल एन टाइम रा आजो। हाँ। अब वो कृपालु देखियो, सोर जणो तो गयो परो उठो। कृपालु मन में विचार देखियो, पुत्र ने जको पत्नी तो गया परा। अरे। अब मैं संसार रे में जीन कहूँ करूँ? एन अपनो रहस्य बता दो, बाकी तुम कई करो। नी बतावणो है तो आप ही नदी में डूब मर जा। मर जाओ। अरे। अब मरण ने वास्ते कृपालु उठो रवानो होयो। जड़े मार्ग रे में एक कोई बळद गाडो। हाँ। उणरे टायर कहूँ कादे रे में फंस गया। अरे। बळद दो आपणे एक भाई वो खपे, उण भाई रो बैलगाड़ी हलावे जके भाई रो नाम नुकुल। अरे। वो नुकुल खपे न उण बा बैलगाड़ी निकले नी। हाँ। वो कृपालु उठे गयो न नुकुल कह्यो, रे भाई, मारे धक्को दो तो आ बैलगाड़ी निकल जावे। हाँ। बळद थाक गया, आ बैलगाड़ी निकले कोनी, मैं 2-4 घंटा यहाँ खपूं। हाँ। के वो बैलगाड़ी मैं निकाल दे। वो धक्को दियो दो जणा, बळदों ने थोड़ो सहारो लागो, सहारो लागो न वा गाड़ी है जको बाहर निकल गई। गाड़ी बाहर निकली, नुकुल है जको कई कीनो, उण कृपालु ने ओळख लियो। कि आपरो नाम कृपालु है? कहो हाँ। तो 4 आना कमाई थे करो? के हवे। तो उण रहस्य तो मने बता दो। कि मैं रहस्य बता नी सकूं। कृपालु देखियो रे वो सोर है, वो सुरियो मांडे है गले रे माथे। एन बिन्ने तो बताऊं कोनी, पण इन्ने तो बता दो, आपां तो ही मरण जाओ। मरता मरता ही मन में राखन कई करो, इन्ने बता दो नी तो। अरे। पर है जको मैं बताऊं कीकर, 100 बार राजा रो मुंडो देखूं नी, जणो मैं इण बात रो रहस्य बता सकूं, नी तो मारे सोगन आडी फरे। अरे। वो नुकुल धनवान पुरुष हो। अरे। उण कह्यो, बस इतो ही काम है, 100 बार राजा रो मुंडो देखणो खाली? हाँ। के 100 बार मुंडो देखणो। बस 100 बार मुंडो मैं आपने बता देऊं। उण नुकुल कांई कीनो, आपरे कड़ियों रे एक नौली बांधोड़ी। अरे। नौली है जको खोली है, बा पोटकी लीनी है एक पाए। उण पोटकी रे मों एक सिक्को बारे काढ़ियो। अरे। वो सिक्को, उण सिक्के रे माथे फोटो हो राजगढ़ रा राजा महिपत हा नी, जको रो सेहरो करोड़ो। अरे। वो सिक्को आगे कियो के इण माथे फोटो किणो है? हाँ, हाँ। कृपालु नुकुल ने कह्यो, इण माथे फोटो तो राजा महिपत रो है। अरे। तो एक बार तो सेहरो देख लियो, बिल्कुल एक बार देख लियो। है तो राजा रो, को राजा रो। जड़े थोड़ी देर दूजोड़ो सिक्को काढ़ियो। हाँ। ओ फोटो किणो है? को राजा महिपत रो। दो बार सेहरो देख लियो, को दो बार। यूं करते करते 100 सिक्का बारे काढ़िया। 100 बार है जको राजा रो मुंडो देख लियो। एन नुकुल कह्यो, कृपालु, अब 100 बार मुंडो मैं राजा रो आपने दिखा दियो, अब है जको थे मने बात रो राज बता दो, सब बात मने कह दो। एन कृपालु नुकुल ने कह दियो। कह्यो, देखो, म्हारे चार आना री कमाई है। पहलो आनो तो मैं घर परिवार वास्ते और पत्नी वास्ते खर्च करूं। दूसरो मैं किने है जको कर्ज दिया करूं। वो म्हारे पुत्रों रे वास्ते, पढ़ाई रे वास्ते, जको बुढ़ापे में म्हारे काम आए। तीजोड़ो ऋण है जको चुकावण वास्ते, कर्ज उतारण वास्ते, वो म्हारे माँ बाप रे खर्चे रे मों लगा दूं। चौथोड़ो मैं बेरे रे मों नोख दूं, है नी दान पुण्य करूं। अरे। जको वो मैं जो गिणती में नी राखूं, म्हारे बहुत वो बेरे में गयो, क्योंकि मैं जको उण फल री उम्मीद नी करूं। बस अपने आप मिलता रही, फल री इच्छा नी करूं। ए म्हारे चार आना कमाई रो रहस्य है। अरे। बहुत ही बढ़िया है, बहुत ही अच्छी बात है। और चार आना कमाई रो रहस्य है जणो तो अब है जको मैं आपने आगे तो कांई पूछूं। अब मैं जावे तो आगे हो कठी व्यापार करने वास्ते, पर है जको मैं आगे व्यापार करने हमें नहीं जाऊं, मैं सीधो राजगढ़ जाऊं। अरे। क्यों? क्योंकि राजा री शर्त है और ए चार आने रो मैं रहस्य बताऊं तो राजा आपरी छोटी राजकुमारी जया रो ब्याव म्हारे हाथे कर दे। हाँ। एन थे दूर जाओ, मैं तो मरण ने जाऊं, मरो मत। आत्महत्या तो महापाप है। आप है जको मरण री बात मन में निकाल दो। अरे। आ बहुत गलत बात है। तो करूं कांई, करूं कांई, मैं जको म्हारी बुद्धि हूं आपरे कनूं राज खोला दियो, तो छोटी लड़की रो ब्याव म्हारे हाथे करवाई, तो बड़ी लड़की तो बैठी है हाल तक। अरे। बुनो ब्याव थारे हाथे होई, पक्की बात है। हाँ। कृपालु के म्हारे तो ब्याव नी करणो, काले हवार रो म्हारे टाबर री माँ गई है, मैं कीकर ब्याव करूँ? हाँ। पर है जको उण नुकुल ऐसी बातों करी, उण कृपालु रे बातों हिये लगा दी। हाँ। कृपालु रे बातों हिये लगाई, कृपालु विचार बदली गयो और सीधो है जको आपरे घरे आई गयो। अरे। घरे आयो, रात भर नींद नी आई, दूसरे दिन वो सोर तैयार। हाँ। गले रे माथे सुरो भड़वायो। अरे। कह्यो, मैं मार देऊं नी तो चार आनो रो रहस्य बता। अरे। कह्यो, बेटे रे बाप मार मती, थारे कारणे म्हारी है जको औरत गई, थारे कारणे म्हारी संतान गई, और है जको अब थू मने मारने आयो है, धक्को दे दियो उण कृपालु, उण सोर रे। अरे। धक्को दियो, सोर सुरी है जी यूं उठाई जी। जड़े राजा महिपत और वामदेव है जको गुरु महाराज उठे उण कृपालु रे घर रे आगे आ गया। ओहो। कृपालु रे घर रे आगे है जको दोनों आया है। अरे। एन दौड़ता मों आया, अन सोर री नजर पड़ी राजा रे माथे, अन सोर रे हाथ रे मूं सुरो नीसो पड़ गयो। गयो। राजा महिपत उण सोर ने कह्यो, बेटे रे बाप, अण सुरो लेन कांई करे रे? हाँ। वो सोर तो डग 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 धूजे। हाँ। कह्यो, राजा मार दई। अरे। जड़े कृपालु रे पिताजी कने ऊभा, कह्यो, राजन, ओ डाकू है, आज तीजो दिन है, वो रोज आवे। अरे। और म्हारे बेटे ने मारने रो प्रयास करे, म्हारे बेटे री बहू ने, बींदणी ने मारे और दो टाबरों ने एने जको मरवा दिया। हाँ। एनो डरता है जको म्हारो बेटो लेन जावे हो, एनो बहुत बड़ो हत्यारो है। हाँ। राजा आपरे सैनिकों ने आदेश दियो और उण सोर ने है जको जेल ने में बंद कर दियो, कह्यो, इन्हें एक दिन सजा सुणाओ और सजा ही बहुत बड़ी भारी सुणाओ। अरे। अब राजा महिपत और गुरु वामदेव उण लड़के ने ले, कृपालु ने ले, अरे। एन सीधा राजगढ़ रे में पूग गया। अरे। उठे पूगा जड़े वो नुकुल है जको दौड़तो दौड़तो उठे आई गयो। हाँ। नुकुल दौड़तो दौड़तो आयो और कह्यो, मैं कृपालु रे मुंडे हूँ चार आनो रे जको राज खोलान लेन आयो, सुणो। राजा कह्यो, बता। के पहलो आनो तो घर वास्ते, स्त्री वास्ते खर्च करे। अरे। दूसरो पढ़ाई रे वास्ते खर्च करे, वो ऋण दे। अरे। तीजोड़ो ऋण चुकावे, माँ बाप रे वास्ते खर्च करे। ना। चौथोड़ो कुएं में डाले है नी, दान पुण्य करे, धर्म करे। अरे। आप पूछ लो यार, राज नी वे तो राज तो हागे जे। अब है जको वामदेव कह्यो, बिल्कुल वो आदमी बुद्धिमान है, पण थे कीकर खुलवायो पता? उणने तो सौगन दियोड़ी के सौगन मैं तोड़ां ही नी, तो मैं जको म्हारे कने 100 मोहरों ही, प्रत्येक मोहर रे माथे राजा ने आपरो फोटो हो। अरे। 100 मोहरों बताई जणो 100 मोहरों माथे फोटो देख्या जणो 100 पूरा हो गया आपरा फोटो। अन आपरो सेहरे ही तो बात ही, आपरी खुद री बात थोड़ी। हाँ। और वो सेहरो आपरो ही हो के नी हो? बिल्कुल म्हारो। तो मैं म्हारी बुद्धि हूँ काम लियो और बुद्धि हूँ है जको मैं उणने आपरा दर्शन कराया अन उणे जको बात मने कर दी। हाँ। राजा महीपत वामदेव ने कह्यो, हे गुरु महाराज, है तो बिल्कुल वही बुद्धिमान, जद तो है जको उण कृपालु कनूं ये बातों हैंग सुणन आयो रो, कहन लेण आयो। अरे। अब है जको अब करणो कांई रियो? तो वामदेव कह्यो, बड़ी बेटी रूपा है, जिणरो ब्याव तो कृपालु रे हाथे करवा दो, और छोटी बेटी जया है, जया रो ब्याव इणे जको नकुल रे हाथे करवा दो। अरे। अब राजा उण दोनों राजकुमारी ने बुलाई। हाँ। राजकुमारी कह्यो, म्हे परीक्षा लेवां। अरे। भाई, परीक्षा लिए बिना तो म्हे वां हाथे ब्याव करां कीकर? ना। मैं कोई अधूरी बात बताऊं, म्हारी बात पूरी कर देई, तो म्हे जको वां हाथे ब्याव करां, वरना वां हाथे ब्याव करां कोनी, क्योंकि बुद्धि री परीक्षा तो मने लेणी पड़ी। अरे। थे खोज नहीं म्हारे वास्ते गुणी मिनखों री करी है, तो मैं भी तो परीक्षा लूं, मने भी तो मौको मिलणो चाहिए परीक्षा लेवण रो। अरे। अब नुकुल और कृपालु दोनों, दोनों राजकुमारियों रे महलों में गया है, जया और रूपा रे। अन च्यार ही है जको उण महलों में बैठा है। अरे। अन राजकुमारी रूपा बात लाई है। कृपालु ने कह्यो, म्हारी बात सुणो। अरे। मैं एक बात सुणाऊं, पहला री टाइम री कोई बात है। अरे। एक कोई व्यापारी हो। व्यापारी बारे कोई काम काज वास्ते, धंधे वास्ते गयो। पासो आवतो मारग रे में एक सरा रे मों रात रुकियो। अरे। पर सरा रो दरवाजो बंद हो। हाँ। बारे बरसात घणी पड़े है, मों है जको लॉक लागोड़ो। अरे। और व्यापारी हेलो कियो कि भाई सरा रो गेट खोलो, म्हारे मों आणो, मैं बारे भीगूं। मों वो चौकीदार हो न पहरेदार। उण कह्यो, मों तो आवणो है, पण साबी गमगी, म्हारे कने साबी है कोनी। तो बारे ऊबे ऊबे व्यापारी कह्यो, साबी होद लो, मने मों आवणो, मैं भीनूं, बहुत बड़ो दुखी हूँ बारे। अरे। जद कह्यो, साबी तो है जको थोरे कने है, थे साबी दो तो मैं खोल दूँ। इती बात कहन रूपा कृपालु ने पूछ्यो, बताओ, वा साबी उणे जको व्यापारी कने कीकर हुई? सरा रो चौकीदार तो मोंय बैठो अन ताळो तो उणने लगावड़ो। हाँ। और साबी, वा ई के सोने री साबी लागे, अन साबी है जको थोरे कने। तो वा साबी उण व्यापारी कने ही, या व्यापारी ने उण ईं जी कह्यो, कऊं कारण कह्यो, व्यापारी उण बात हमझ्यो कि नी हमझ्यो? अरे। अर उण कृपालु कह्यो, बिल्कुल, व्यापारी होशियार हो तो उणी बात हमझ्यो। कीकर? कीकर के उण कह्यो ना साबी थोरे कने, मतलब उणने रिश्वत लेणी। होने री साबी कहण उणने मोहर लेणी। अरे। पसे जणो उणे जको मोहर दीनी है, जणो तो आडो खोल्यो है। ना। मोहर नी दीनी है तो आडो खोल्यो कोनी। आगे बात करो। अरे। तो उणे जको रूपा बात करी। ना। कि बिल्कुल साबी तो उण चौकीदार कने ही, पण उणे व्यापारी कनूं मोहर लेणी। व्यापारी दरवाजे रे नीचे उण मोहर उणे जको मोंय हरकाई है, अन चौकीदार मोहर लेन जेब रे मोंय, अन मों है जको दरवाजो खोल दियो। अरे। अन उण व्यापारी ने सरा रे मोंय जको बुला दियो। अरे। वा भाई, व्यापारी उण सरा रे मों आयो। हाँ। अन उण समय रे मों थोड़ी देर बाद में व्यापारी बा उणी मोहर पासी ले। अवे। तो वा मोहर पासी कीकर ले? वा अधूरी बात जया पकड़ी। ना भाई। और जया उण बात ने पकड़ अन नुकुल ने कह्यो। अरे। सुणो नुकुल, आधी बात रो जवाब कृपालु दियो और इणी बात ने आगे बढ़ाते हुए मैं आपने एक कोई बात पूछूं। अरे। वो व्यापारी उण सरा रे मोंय आयो। ना भाई। सरा रे मों आणे रे बाद रे मों उण व्यापारी उण चौकीदार कनूं ना। वा मोहर अगर बिना लड़ाई किए ली है तो बा कीकर लीनी? ना। इण बात रो मने रहस्य बताओ। अरे। तो वो नुकुल बहुत बड़ो बुद्धिमान पुरुष हो। ना होए। बुद्धिमान आदमी हो। हाँ। उण कह्यो अगर लीनी नी है, अगर ली है, तो उण एक कोई स्कीम करी है। अरे। उणे जको व्यापारी रे कने एक बैलगाड़ी ही। ना। चाहे घोड़ो हो, चाहे कोई भी साधन हो। ना रे। भले ही थैलो ही हो। ना रे। वो उण बारे राख दियो। ना। थैलो बारे राख दियो, मोय बैठन उण चौकीदार ने कह्यो। ना। एक मोहर दीनी, उण बात रो मने कोई पछतावो है कोनी। मैं मोहर तो भळे ही दे सकूं, ना। पर मैं भीगो भीगो आयो हूं, जको बारे जावण री हिम्मत म्हारी तो पड़े कोनी। ना। बारे थैले रे मो म्हारे जको सामान पड़्यो। ना। उण सामान ने थे लेन आवा रा मो। ना रे। सामान ने थे मोय लेन आवा रा, एन सामान ने मो लेन आवो जणो एक मोहर मैं थाने दे दे, भळे। भळे दे दे। ना। तो वो चौकीदार रवाने होयो। वो थैलो लेवण ने गयो उण व्यापारी रो। ना रे। भाई थैले रे मो कईं है तो मैं लान दे दूं उण व्यापारी ने, व्यापारी एक मोहर मने भळे दे दे। एक मोहर तो मैं स्कीम कर ले ली। ना। सोने री चाबी रो केन। ना। और दूजोड़ी मोहर भळे लेणी। ना रे। बारे गयो पण थैले रे मो तो कईं कोनी। ना। थैलो तो खाली पड़्यो, कोई ना रे। बीजे मिनकों रो हो। ना रे। पर वो पासो गेट रे माथे आयो जड़े व्यापारी मो गेट बंद। बंद कर दियो। ना। व्यापारी गेट बंद कर दियो ने चौकीदार बारे भीगे। ना। आधो घंटो तो दरवाजो बजायो। ना। आधो घंटो दरवाजो बजावणे हुई उणो काम सफल होयो कोनी, मो व्यापारी दरवाजो खोलियो। ना। चौकीदार कह्यो, बेटी रे बाप भीगूं, एन हमें तो बायरो ही ठाडो ठाडो बाजे। बाजे। ना। एन मैं ठाडे बायरे रे मो मर जाऊं। अरे। इण वास्ते वो दरवाजो खोलो जको मैं ही मो। अरे। एन उण मो बैठे बैठे व्यापारी जवाब दियो, दरवाजो तो खोलूं। ना। पण मैं दरवाजो खोलूं कीकर? अरे। चाबी रहेगी थोरे कने। ना। चाबी दो तो दरवाजो खोल दूं। अरे। अरे चाबी मोई जे कि नहीं, इने चाबी सोने री लागे। ना हो। चाबी दो तो मैं दरवाजो खोल दूं। अरे। आ बात करी तो उणे ठा पड़ गयो। अब चाबी तो म्हारे कने है कोनी, चाबी घणी मो पड़ी है, पण मैं चाबी मांगी, जकी जकी चाबी वो हागी पासी मांगे। ना। वा मोहर कने ही जकी दरवाजे रे नीचे वे मोहर दीनी, व्यापारी मोहर लेन आपरे जेब रे मो घाल दी। घाल दी। दरवाजो खोल दियो। एन चौकीदार मोय आयो। ना। चौकीदार उण व्यापारी ने कह्यो, वाह रे वाह, वाकई में बहुत बड़ो होशियार है। ना। व्यापारी कह्यो, होशियारी तो ही म्हारे कने जद तो कमान लायो हूँ। ना। बाकी तो यो धन कदे ही गमा दियो वे तो कई ठग मिलिया मने। अरे। पण मैं दोरो घणो कमायो, जितो दोरो कमायो है नी, इतो दोरो मैं अवेर भी करूँ। ना। आओ जवाब है जको उण नुकुल देव कनूं उण जया हुण्यो है। ना। कहे वाह रे वाह, वाकई में आपरे बुद्धि ने और आपरे गुणों ने तो नमस्कार है। अरे। आप जा सको। वे दोनों है जको राजमहल हूँ बारे आया है, दरबार में आया। एन राजकुमारी ने पूछ्यो, कीकर नुकुल और कृपालु दोनों आदमी ठीक है? ना। के बस आप जो है जको तय कीनो है, उण काम रे बीच में मैं है जको मोरी कोई है जको गलत बात नहीं करूँ। ना। आप काम कियो जको बिल्कुल सही करियो। अरे। हे राजन, गुरु महाराज, आपरी जो इच्छा है नी, जो करो। ना। अब गुरु महाराज वामदेव और राजा महिपत उठे जको दोनों लड़कियों रूपा और जया रा ब्याव रसाया है। अरे। एन उण दोनों कृपालु और नुकुल ने दोनों ने कह्यो, भाई, बड़ी बेटी मारे रूपा है, जिनो ब्याव कृपालु रे हाथे करवाऊं। ना। छोटी बेटी जया है, जिनो ब्याव नुकुल रे हाथे करवाऊं। अरे। कृपालु कह्यो, मैं तो ब्याव करूं कोनी, क्योंकि मारे पत्नी हमें तुरत ही खत्म होड़ी, बच्चा खत्म होड़ा, मैं कीकर ब्याव करूं? ना। गुरु महाराज उणने समझायो कि मैं राजा ने पहला ही बात बता दी, होणी ने नमस्कार है, होणी टले कोनी। ना। और जो हुई बा बात तो वेगी। अरे। अब उण बात ने कीं होणो है नी। हाँ। एन अब है जको थे जको ब्याव करो, एन मैं मारी राजकुमारी रो ब्याव आपरे हाथे करणो चाहूँ। अरे। अब राजा और गुरु री बात मान एन कृपालु रो ब्याव उण राजकुमारी रूपा रे हाथे करवा दियो। अरे। एन नुकुल रो ब्याव राजकुमारी जया रे हाथे करवायो। वाह। तो अबे जको दोनों बेटियों ने आप आपरे घरे मेली और रानी तो कह्यो राजा ने एक अच्छा राजकुमार, अच्छो घराणो देखने ब्याव करो, लेकिन राजा बोरे में गुण देख एन गुणों रे हिसाब हूँ दोनों राजकुमारी रो ब्याव करन आप आपरे घरे मेली। अब राजकुमारियों दोनों आपरे जको खुश रेवे, आराम रेवे, एन खाया पिया राज किया। तो उम्मीद है दोस्तों आपने आ कहानी या बात और वीडियो पसंद आयो वेला। वीडियो पसंद आयो तो वीडियो लाइक जरूर कर दीजो, हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन।